આવી અનેક ની ઘટના આગની ઝપેટમાં આવી મોત ને કિસ્સા બની ગયા છે ત્યારબાદ તંત્રની ની ન ઉડતા આવી આગની ઘટનામાં ફાયર વિભાગ અને મનપા તંત્ર નિષ્ફળ રહ્યું હોવાનું થવા છે ત્યારે સુરતમાં આવેલી શિવશક્તિ ટેક્સટાઇલ માર્કેટની આગની ઘટનામાં 35 કલાક બાદ પણ આગ કાબૂમાં આવી ન હતી અને આગ હજુ સુધી ધીમી ગતિએ સળગી રહી હોવાનું દેખાયું હતું તો બીજી જગ્યાએ આ આગની ઘટનામાં કાપડ વેપારીઓને કરોડો રૂપિયાનો નુકસાન થતા રોવાનો વારો આવ્યો હતો જો કે આગ બુજાવા મનપા ફાયર તંત્રના 200 થી વધુ જવાનો કામે લાગ્યા હતા લાખો લિટર પાણીનો મારો કરવા છતાં આ काबूમાં આવી ન હતી આગની આ જ્વાળાની સુરકી ગુજરાતના પાટનગર ગાંધીનગર સાથે મુખ્યમંત્રી સુધી પહોંચી હતી જેથી આગની ઘટના અંગે મુખ્યમંત્રીએ રિપોર્ટ માંગ્યો છે જેમાં સુરત મેયર દક્ષેશ માવાણીએ મીડિયાને નિવેદન કર્યું હતું અને સમગ્ર તપાસ કર્યા બાદ મેયર દ્વારા રિપોર્ટ સબમિટ કરાશે મુખ્યમંત્રી દ્વારા ટેલિફોનિક માધ્યમથી આ તપાસ રિપોર્ટ માંગવામાં આવ્યો છે આ આગની ઘટના અંગે કેન્દ્રીય કેબિનેટ શક્તિ મંત્રી સીઆર પાટીલ અને હર સંઘવી પણ સતત સંપર્કમાં છે વાળેપરની માહિતી આપવામાં આવી રહી છે માર્કેટ વિસ્તારમાં જ્યાં પણ parking માં દુકાનો અને ડોમ ઉભા કરવામાં આવ્યા હશે તેની સામે કાર્યવાહી કરાશે અને જ્યાં પણ ચૂક થઈ હશે તેની તપાસ કરવામાં આવશે તેવું મીડિયાને જણાવ્યું હતું अभी हमारा का नहीं है पूरा सब व्यापारियों का लेके करोड़ों का रुपया नुकसान हो चुका है दुकान, थी तो दुकान है के अंदर मेरा तो तीन दुकान है कितने का माल का नुकसान हुआ है में एक करोड़ का छत्तीस घंटे ऊपर हुई आग बुझाने में क्या कहोगे इसके बारे में नहीं फायर स्टेशन लोगों ने तो बहुत अच्छा ही किया हम लोगों ने दिन रात में भी मेहनत किया है अभी आग के पास में तो कोई भी बड़ा नहीं है लोगों ने मेहनत करके थोड़ा कर रहा है सर लोगों ने उन लोगों ने बीस साल ऐसी कर रहा हूँ सूरत कर मेरा तीन दुकान सरकार ने सरकार से तो पूरी मांग इन्होंने की है लेकिन हम तो पूरा का पूरा तो गवर्नमेंट का तो तरफ से तो पूरा इधर तो क्या पूरा कम्प्लीटली करके ही मैं भी क्या हर हर साल हर जीएसटी से लेके पूरा टैक्स को भर के ही हम भी किया है अभी सरकार लोगों ने टैक्स भरा बोले तो उन लोगों को टैक्स भरा भरोसे लोगों को क्या सपोर्ट करेगा सरकार देखना पड़ेगा ऐसा पड़े। नगेर, तो नहीं है एक नहीं है मार्केट, व्यापारी, का दुखी चल रहा है एक हमारा दुकान पहले चालू हुआ जब से नीचे खत्म हो गया बोल के सोचे थे लेकिन वो रातों रात फिर भी पकड़ लिया ना बहुत दुखी हो रहा है इतना बहुत प्रॉब्लम आपका नाम मेरा नाम कैलाश हकीम प्रेसिडेंट फोस्टा सूरज जब भी आग लगी है कल से किस प्रकार का भी माहौल है और क्या कहना चाहोगे इसके बाद देखिए कल आठ बजे जब से आग के आठ बजे के लगभग जब आग लगी तब से हम सब लोग फोस्टा की पूरी टीम फायर ब्रिगेड और पुलिस के साथ मिलकर हम लोग पूरा काम कर रहे हैं आग बुझाने का प्रयास कर रहे हैं लेकिन आग हम रात तक देख रहे थे कभी इधर कभी उधर ऊपर नीचे दाएं बाएं आग लगती जा रही थी और कंट्रोल नहीं हो रही थी आग तो ए, की स्थिति एकदम बेकाबू थी रात को चार बजे कोस्टा की पूरी टीम और पुलिस प्रशासन के साथ मिलकर निर्णय लिया गया क्योंकि तो कल पूरे दिन जब मार्केट चालू थे तो आवागमन चालू होने की वजह से फायर ब्रिगेड के जो फाइटर टैंक और टैंकर वगैरह कहीं भी आवागमन में बहुत परेशानी थी तो रात को चार बजे निर्णय लिया गया कि हमें ये एक दिन के लिए मार्केट ये पचपन मार्केट कमला दरवाजे से लेके और अपने सालासर गेट तक के सभी मार्केट एक दिन के लिए बंद करने चाहिए जिससे रोड ट्रैफिक एकदम क्लियर रहे और हमने ट्रैफिक को डाइवर्ट किया इस डाइवर्जन से और मार्केट बंद करने से आज बहुत फायदा मिला आप देख पा रहे हैं कि गाड़ियाँ तुरंत टैंकर भर भर के रिफिल होके आ रहे हैं और इससे कुछ हद तक इसको कंट्रोल करने में भी हमें काफी इसमें सुविधा मिली स्मार्ट तो सिटी सूरत की बात की जा रही है चौबीस तो घंटे से ऊपर हो गए लेकिन अभी तक आग काबू में नहीं है क्या आग किसी के बस की नहीं होती है प्रयास हम लोग पूरी रात यहाँ बैठे थे फायर ब्रिगेड ने खूब मेहनत की है पुलिस ने खूब मेहनत की है मैं यही नहीं कह सकता उनकी मेहनत नहीं है लेकिन ये कह सकते हैं कि हमारी कम नसीबी ये कंट्रोल नहीं हो पा रही है लेकिन मेहनत में किसी भी के लोगों की कोई कमी नहीं चोटे -चोटे उस्तिति है व्यापारी करोड़ों का माल जल के खाक हो गया है व्यापारी की हालत होगी क्या बिल्कुल हमारे छोटे छोटे व्यापारियों की आज जो स्थिति है एकदम दयनीय है दर्दनाक स्थिति के अंदर है क्योंकि तो बड़ी मेहनत से जब कोई आदमी दो तो पैसा कमाता है और उसकी आंखों के सामने उसका आसियाना जलता है उसकी दर्द और पीड़ा की कोई सीमा नहीं रहती है मैं भी इस दर्द से पीड़ित हूँ लेकिन मुझे पूरा भरोसा है कि सूरत की वो तासीर है कि जब जब कोई त्रासदी आती है यहाँ का व्यापारी यहाँ के लोग उतनी तेज गति से वापस उठ के ऊपर आते हैं मैं मेरे व्यापारियों से कहूँगा कि आप पूरा भरोसा रखें और शांति रखें जो हुआ इसको तो हम शायद बदल नहीं सकते लेकिन मैं प्रभु से प्रार्थना करूंगा कि हमारे उन्हें हम हमारे दैनिक जीवन में और अच्छे व्यापार में वापस लौट सके तो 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 तो

ની વિગતો મંગાવી છે આવનાર સમયમાં આવી કોઈ બિલ્ડિંગમાં ખોટા શેડ ઊભા કર્યા હોય તો એને તાત્કાલિક ધોરણે દૂર કરવા માટે કરોડો નું બજેટ પાડવાય છે ફાયર સિસ્ટમ માટે આગ ના બોલ ઉજવાય ચોવીસ કલાક પછી પણ શું થશે છે ને હું વાત કરું આ બિઝનેસ પેટ્રોલિયમ વસ્તુ છે ને સિઝન છે તમામે પોતાના ફેબ્રિક્સ ભર્યું હતું દુકાનમાં એટલે આખું પેટ્રોલિયમ વસ્તુ છે જ્યારે આગ લાગતી હોય તો પેટ્રોલિયમ વસ્તુ તરત આગ ઓલવામાં થોડીક વાલ લાગતી હોય છે પણ અમારા એ ખડે પગે રહીને આપ પર કાબુ મેળવ્યું આપની ચેનતિ માટે મને ખબર પડે છે મેં ગઈકાલે જ કોઈ મને કહ્યું મેં તપાસ પણ કરાવી છે કે આવું કંઈ થશે તો આવનાર સમયમાં તેને પણ અમે દૂર કરીશું વસ્ત્રના શેડ લાયગા છે તેની વિગતવાર મેં ડિટેલ્સ મંગાવી છે જે કોઈ આ બિલ્ડિંગ નહીં અહિયા માર્કેટ ની કોઈ પણ દુકાન પર ક્યાંય કયા છે તો આવનાર સમયમાં તાત્કાલિક ધોરણે દૂર કરી